जवान बढ़ले बानी, जवान बढ़ले बानी, और वो जवान बढ़ले बानी। ए जवानी में जब वीडियो कॉल से बात हुई तो बात करते करते तनी हमरा और ध्यान दे कि सुत के पलंगवा पे वीडियो कॉल पे जागल रहे प्रेमिका होगी तरी तिकानी एगो तनी ताली बजा दी सबे, एगो ताली बजा दी सबे कि सुत के पलंगवा पे वीडियो कॉल पे जागल रहले एगो पगली हमरा प्यार में पगल रहले हमारा प्यार में पगल रहे बड़े लाल भैया की तरफ से पुरस्कार मुखिया जी के सब धन हमनिए के नु गार्जियन की तरफ से पुरस्कार आशीर्वाद की कामना रहेगा। दिल देता है रो रो दुहाई किसी से कोई दिल देता है रो रो दुहाई किसी से और का हमरा के जब ले देखे ले ना तब ले पागले रहे। सही बात है। देखे ले जो बोले ना रितिका तनी तनी भाव होके के चाहिए खुशी था। गिरा हमार के छेवन फोरो। देखे ले जो बोले ना खाले वो खाना कोहले की राजी बानी कोरी का जमाना देखे ले जो बोले ना खाले वो खाना कोहले की राजी बानी कोरी का जमाना तो हमार पगली मन कैसे लगावे हो जानता नहीं छोटे भैया कैसे घरवा में एगो पिजड़ा में तोता पोसले दिया
गिटार लेखा तो तवा बोलला ना दीपक तिवारी लेखा बोले बिजड़ा में तू तो रहे मिठ मिठ बोल के उबाझल रहे बिजड़ा में तू तो रहे मिठ मिठ बोल के उबाझल रहे एगो पगली हमारा प्यार में देखे गुलाब पर पोज कैले रहे सूखा गुलाब जो हाथवा में हाथ उदी पके धइले रहे देखे गुलाब पर पोज कैले हवा में हाथ उदी पके धइले रहे बबुआ भूत से मिले खातिर भागल रहे बबुआ भूत से मिले खातिर भागल रहे पगली हमारा प्यार में पगल रहे पगली हमारा प्यार में देखिए हमारा दू को बड़ भाई रविंदर पांडे भैया और छोटे भैया आशीर्वाद बहुत बहुत